ये इसे भूंडे भूंडे स्टेप करे हैं, ये फेमस होण खातर लुगाई इसे भूंडे भूंडे इशारे, अक मतलब कांध भी शरमा जे। उस गुड़िया के घर के माड़े हालात थे। उस टाइम पर तम कित जा रहे थे भाई? ठीक है, आज तो तमने वा दिखे है कि वा अमित बोस गेले अक भाई वा इसी वीडियो बनावे है। प्रमोशन कौन कौन करदा भाई, दुनिया करे है। और इस बात पे भी अगर जब वा गुड़िया उसके साथ ये वीडियो बनावे है ना, तो उसमें उनका कसूर नहीं मानूंगी भाई मैं तो। तम देखो इन चीजां ने हो, जद वे थोड़ा सा भाई उन वीडियो में थोड़ा सा भाई ये चीज डालने लग रहे हैं कि भाई थोड़ी सी जो लोग देखे हैं ना, वे चीज तो मतलब डालेंगे। और ने भी देखा है जी। एक तो उसको अच्छा खासा दहेज भी मिल रहा है, पढ़ा लिखा वो भाई है भाई, सारे बड़े वो सक्षम है, तो उसको मतलब दहेज भी चोखा मिलण लाग रहा है और उसने वो दहेज भी थी अमित बोस की, उस टाइम पे उसने दुल्हन ही दहेज है, इस नारे को चरितार्थ करा, स्कूटी दे ही थी। जी, जी, की एक वीडियो देखी थी और वा कहण लग रही है कि भाई अगर भाई मतलब ऐसी सिचुएशन आ जावे ना, अक भाई परिवार में ते और भाई में ते छाटना पड़े, तो मैं भाई ने छाटूंगी। तो इस बात ने कहण के पीछे भी कई, ठीक है, वो चाहे घर का रिश्तेदार भी हो, तो मैं तो एक ए बात कहूंगी भाई, गंद और घणा ए है, ठीक है। बहुत सी लड़की भी हैं, बहुत से लड़के भी हैं, मैं नाम लेके किसी को नहीं बोलूंगी, इसे भूंडे भूंडे बोल रहे हैं, एक बात के तीन तीन मतलब लिकड़े हैं। भाई राम राम सारया ने। अरे मैं जो चेहरा देखण लाग रहे हो, हर मुद्दे के ऊपर जो है बेबाकी से बोल्या करे हैं, क्योंकि सोशल मीडिया का जमाना है, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, इन पर जो चीज चल पड़नी है करके, तो वह ट्रेंड कर जे है। फिलहाल की अगर आप बात करा, एक बहुत बड़ा मुद्दा जो है ट्रेंड करने लग रहा है, वो मुद्दा है भाई अमित बोस का और निधि बूरा जो है, इनको लेकर ने ट्रोल करा जा रहा है, इनको ट्रोल करा जा रहा है। हालांकि सारी की सारी बातें जो है दर्शना हरियाणवी जी, एक महिला है ये, और हर प्रकार से जो है, चाहे बेटियों की बात है, चाहे जवान किसान की बात है, सबकी बात जो है बेबाकी से बोल रही है। जो इनती अच्छा लागे है, वा चीज ये बेबाकी ते बोल रहे हैं। तो दर्शना जी, अपने चैनल पे फिर एक बार आपका बहुत स्वागत है। अभी हरियाणा चैनल देखण आले सारे छोटे बड़े ने मेरी हाथ जोड़ के राम राम जी। तो इसके ऊपर आप बात करा स्पेशल, निधि बूरा है, लड़की है, और अमित बोस को तो कौन कौन जानदा, खंडा दूंगा, बड़े डायलॉग उसके प्रसिद्ध हैं ये। तो इस मुद्दे को लेके ना आपने वीडियो देखी होंगी, लोग तरह तरह के कमेंट कर रहे हैं, तो आपकी के प्रतिक्रिया है? देखो जी, मैं भी देखूं हूँ और आप सब भी देखो हो भाई। देखो, सोशल मीडिया आज सबका हाथ में टच फोन है, तो सारे ढाल की वीडियो आवे हैं, लेकिन इब आपां फोन खोला है ना, तो बार बार जो या गुड़िया है और जो ये अमित बोस हैं, इनका चल रहा है भाई आजकल। ढाल ढाल की वीडियो आवे हैं इनके ऊपर। अक भाई ये बाण भाई भी हैं और ये मतलब इसी इसी वीडियो भी बनावे हैं। तो देखो भाई, सबकी अपनी अपनी सोच होवे है, सब ने अपने विचार रखण का हक होवे है। तो मैं खुद एक औरत हूँ और मैं साथ में भाई मेरी, मैंने बार बार आप सबको ये बताया भी बेटियां खातर है ना भाई, जड़ा गलत होंदा लागर, जड़ा गलत लागर ना, ओड़ा बोल देनी, मैं इतनी ज्यादा सोचा कोनी करदी भाई। तो इस मुद्दा पे अगर आप ये बात करा जी। तो जो या गुड़िया है, अगर आप मेरे मन की तो पूछो ना जी, तो अगर मैं पीछे ते लेके उस बेटी की और इब तक की सारी देखी है भाई, मैंने वीडियो भी देखी है और भाई मैं औरां की भी देखूं जो उनके खिलाफ बनाने लग रहे हैं, तो मन्ने मेरी नजर में नहीं लगता कि या बेटी कुछ गलत करने लग रही है। सुथरे देखो कपड़ियां में आण लाग रही है, ना कोई से कोई अच्छे भूंडे कोई, मन्ने तो या के आजकल आप एक चीज देखो जी, ये इसे भूंडे भूंडे स्टेप करे हैं, ये फेमस होण खातर लुगाई इसे भूंडे भूंडे इशारे, अक मतलब कांध भी शरमा जे। तो मन्ने इस बेटी की इसी कोई वीडियो नहीं देखी है भाई आज तक, तो मैं तो मेरे मन की बात बताऊं आप सब ने। और या बात तो आज सबने दिखी भी, वा बेटी आज थोड़ी सी फेमस होगी तो आज सबने दिखगी वा, और सब उस पै आंगली ठाण आ गए। मैं तो एक बात कहूंगी, जिस टाइम पर उस गुड़िया के घर के माड़े हालात थे, उस टाइम पर तम कित जा रहे थे भाई? ठीक है, आज तो तमने वा दिखे है कि वा अमित बोस गेले अक भाई वा इसी वीडियो बनावे है। प्रमोशन कौन कौन करदा भाई, दुनिया करे है। और इस बात पे भी अगर जब वा गुड़िया उसके साथ ये वीडियो बनावे है ना, तो उसमें उनका कसूर नहीं मानूंगी भाई मैं तो। तम देखो इन चीजां ने हो, जद वे थोड़ा सा भाई उन वीडियो में थोड़ा सा भाई ये चीज डालने लग रहे हैं कि भाई थोड़ी सी जो लोग देखे हैं ना, वे चीज तो मतलब डालेंगे। और जब वा गुड़िया इतने टोटे में गुजरन लाग रही थी, उसका माँ बाप के, उसका घर के हालात माड़े थे, उस टाइम पे उस बेटी का किसे ने हाथ कोन पकड़या भाई। आज उसकी सपोर्ट खातर एक इंसान आया है भाई, अमित बोस, जो यो भाई साहब है। मैं तो न्यू कहूंगी भाई, आपका बहुत बहुत धन्यवाद भाई, आप किसे बेटी ने काम दिलाण लाग रहे हो। मन्ने तो गलत कोन लागदे भाई। ना मन्ने कदे शकल ते देखे, मन्ने भी फोनां में देखे, लेकिन अपनी बात रखण का सब ने हक है भाई। और मैं तो मेरे ते बताऊं भाई, मेरे ते भी कई बाहण इसी हैं, न्यू कहेंगी तेरे घर के जो आज हालात है ना, अगर अमित बोस इस भाई साहब ने अगर मतलब तेरी कंडीशनां का भी बेरा पटै ना, तो वो तेरे लिए भी करेंगे, वो सबके लिए करे है। तो भाई मैं रोकना चाहूंगा आपने दर्शना जी, अमित बोस ने कई साल पहले की बात है, मतलब जो सोशल मीडिया पर काम करया करते छोटे मोटे क्रिएटर, अपने रुपये रुक रहे थे जिनके, या फिर उनका जो मोनेटाइज कोनी होने लग रहा था, उनकी एक एक पर्सनली इतनी जबरदस्त हेल्प करी है, उनके लाखों करोड़ों रुपए जो है वो वापस दिलाण का काम करा है। ऐसे नेक दिल इंसान है, मैं आपने बता दूं। और दूसरी बात, आपने देखा होगा सोशल मीडिया पे, जब उस भाई की जो है शादी हुई थी अमित बोस की, उस टाइम पे उसने दुल्हन ही दहेज है, इस नारे को चरितार्थ करा था, स्कूटी दे थी। जी, जी। और कई जो अच्छा काम करण लाग रहे हैं नी, आपने देखा होगा सोशल मीडिया पे, कई जो बढ़िया काम करण लाग रहे हैं, उन भाइयां ने स्कूटी के लिए, चाहे वो लड़का हो चाहे लड़की हो, उनने वो स्कूटी ते सम्मानित करण का काम कर रहे हैं। इतने नेक दिल हैं। मन्ने खुद ने भी देखा है जी। एक तो उसको अच्छा खासा दहेज भी मिल रहा है, पढ़ा लिखा वो भाई है भाई, सारे बड़े वो सक्षम है, तो उसको मतलब दहेज भी चोखा मिलण लाग रहा है और उसने वो दहेज भी उल्टा करया। फिर वो अपने सुसराड़ियां ने सपोर्ट करण लाग रहा है। फिर वो और जो जरूरतमंद है उनने सपोर्ट करण लाग रहा है। तो मैं तो एक बात कहूँ सारयां ने, अक भाई आप लोगां की सोच कहाँ पे अटक रही है? आप उसकी अच्छाइयों को क्यों नहीं देख रहे? आप उसकी अच्छाइयों के पीछे चलो ना, अक भई कितना का और का भला करण लग रहा है, ठीक है। और जब आप ये बताओ भाई, उसने उस बेटी को सहारा दिया, उनका नाम का तो वो भगवान हो रहा है। मैंने उस बेटी की एक वीडियो देखी थी और वा कहण लग रही है कि भाई अगर भाई मतलब ऐसी सिचुएशन आ जावे ना, अक भाई परिवार में ते और भाई में ते छांटना पड़े, तो मैं भाई ने छांटूंगी। तो इस बात ने कहण के पीछे भी कईयां ने मतलब उल्टे उल्टे मैंने कमेंट भी देखे हैं उस वीडियो पे भी। तो मैं एक बात कहना चाहूंगी भाई, उसका मेरे ख्याल में कहने का मतलब यो था, भाई इसने परिवार ते भी बढ़ के न मदद करी है। बिल्कुल जी, मैं या बात कहना चाहूँ जी भई अगर वा बेटी या बात कहवे तो उसके पीछे का भाव क्यों नहीं देख रहे आप सब? कुछ तो इतना भरोसा होगा उसने, जब ये तो वा या बात कहण लग रही है, अक भाई मैं अपने माँ बाप तक ने छोड़ सकूं, नहीं तो भोंग किसे पे, किसे पे नू राह चालदे पे किसे पे भरोसा कोन करया जावे। ठीक है, वो चाहे घर का रिश्तेदार भी हो। तो मैं तो एक ए बात कहूंगी भाई, गंद और घणाए है, ठीक है। बहुत सी लड़की भी हैं, बहुत से लड़के भी हैं, मैं नाम लेके किसी को नहीं बोलूंगी, इसे भूंडे भूंडे बोल रहे हैं, एक बात के तीन तीन मतलब लिकड़े हैं, उनके पाछे कोन पड़दे। जो दूसरयां का भला करण लग रहा है, उसके पाछे तो ताम नू पड़ रहे हो। तो भाई देखो, अच्छाई छांट्या करो, मैं तो या बात कहूंगी, बुराई छांटण की जगह पे अच्छाई छांटो उस बात में तो आप, अक भई वो अच्छा के करण लग रहा है। तो भाई उस बेटी थी, उसने रोजगार दिला दिया, भाई उसका काम चल रहा है सुथरा। और बहुत सी औरतों को देखते हुए वो गुड़िया, मैं तो आज भी कहूँ भाई वो बेटी, मन्ने तो भाई वो गलत नहीं लग रही। लेकिन भाई अपनी अपनी सोच है भाई। एक बात और दर्शना जी, मतलब किसे का सुथरा काम चालण लाग जे नी, इसते पहला कोई ओ कोनी करया करदा, लेकिन को मतलब आगे बढ़ण लाग जे तो उसकी टांग खिंचाई होणी बहुत तेजी ते शुरू हो जे है। हो री जी, आड़े देख लो। या ये गुड़िया थी, इस गुड़िया थी पहले किसी ने मतलब ना तो सहारा दिया, ना इसका परिवार थी सहारा दिया, ठीक है। आज उसका नू दिखण लग गया ना भई, या तो भई इसका पाछे भई खड़ा हो गया यो भाई अमित बोस, अर इसने काम मिलण लग गया। तो इब सब क्याहें की आंगली देखा, वो है वीडियो ढाल ढाल की जी मां वो है बोल दे के बात भाई। जिद कित मर रहे थे तम सारे, मैं तो नू कहूँ जो आज ये उल्टी सीधी वीडियो बनावन है, के बात भाई, जिद कित जा रहे थे तम ही। और उस गुड़िया ते न्यारी के और गुड़िया कोनी, और इसी खाई कमाई लुगाई भी है, मेरे जिसी और भी घणी है कि भाई इसे भूंडे भूंडे काम करण ला रही है, उनके साथ में जुड़ो न तामी। एक बेबे है, या भी इसने, मतलब रेखा दहिया बेबे है, उसने कितनी बढ़िया मुहिम चला रखी है। ले भाई, अगर भाई अपनी बात रखण का सब ना, खैर मैं भी रखूं हूँ। रेखा दहिया बेबे ने या मुहिम चला रखी है, जो ये अच्छे भूंडे सारे ये गंद संद चला रहे हैं ना, वा उनके खिलाफ आवाज उठा रही है, उसके साथ में खड़े हो जाओ ना, ल्याओ। देखां तो हमने गंदगी ही साफ करनी है ना। आज उस बेबे ती जान ते मारण ती किदन की आण लाग रही है रेखा दहिया बेबे ने। अच्छा। उसके साथ में खड़े हो जाओ तम, तमने जीत जाणा भाई, गंदगी ही साफ करनी है तो सारी ही करो फिर। ठीक है। किसी एक गुड़िया को मतलब नू ना धरो आगे, अक भई एक गुड़िया आगे धर ली, उसने बस एक, बस वाए पागी सब क्यां नै। अपने ये व्यूज और ये पाण खातर किसी की बेटी खातर इतना वो ना करो। बेटी देखो, मेरे तो तमने नू दिख जे है कि भाई इसका भाई तरसणा है जद या बेटियां खातर बोले है, ठीक है, लेकिन बेटी बिना दोनों घर सुन्ने हुए हैं, ठीक है, और वे सबकी समान हो हैं अगर मानोगे तो, और ना मानो तो भाई घर की बेटी भी अपनी बेटी कोनी। तो भाई इस गुड़िया को मैं तो ये कहूंगी भाई इसका पाछे पड़न की बजाय जो और भूंडे काम हो रहे हैं उनमें भाई आप सब भाई एक साथ मिलके अगर काम करो तो और घणा बढ़िया रहे भाई, बाकी अपनी अपनी सोच है। अच्छा, फिर जो लोग नेगेटिव कमेंट करें हैं उनके लिए या फिर उनको ट्रोल करण का काम करें हैं, सोशल मीडिया है, कोए किसी का मुंह तो पकड़ कोनी सकता। बिल्कुल जी। तो उन ती आप के कहना चाहोगे? देखो भाई, एक तो मैं सारयां तै एक बात साफ साफ अक्षरां में बोलूंगी। देखो, ना तो मैं भाई कोई अमित बोस का टच में भाई, ठीक है, ना मैं इस गुड़िया का, जो या गुड़िया है जिसका जिक्र चल रहा है, इसका टच में, लेकिन अपनी बात रखण का सब ना वो है भाई, ताम भी रखो, लेकिन मैं सारयां तै एक अपील करूंगी भाई, देखो, किसे की बेटी है वा भी, किसे की बेटी खातर इतना मतलब उलट सुलट मत वो करो। उसके हालात देखो, उसकी अच्छाइयां ने देखो, उस बेटी के सिर पर हाथ धरो और उसका मैं तन्नै कहूं भाई सहारा बनो। उसकी टांग खींचण की बजाय अगर तम सिर पर हाथ धर के आशीर्वाद दोगे ना, तो इस तै न्यारे आप ये बताओ जी, ये और घणे बड़े बड़े आगे हैं, मन्नै घणा तो ये बेरा कोनी, ये फिल्म आवे है ना ये बड्डी, उनमें करें के के पैरण लाग रहे, के के रोल करण लाग रहे, के बेरा बाण भाई हमें करें किसे किसे रोल करें और करें, वे बड्डे हो गए ना तो उनती तो कोई कोनी कवे। अरे या छोटी सी गुड़िया आगे लिकड़न लाग रही है ना, तो भी इसती आपां इतना गलत बोलण लाग रहे हैं। तो इस छोटी सोच ने भाई मैं तो यह कहूंगी, मेरी बात किसी ने बुरी लागे तो भाई देखो माफी दियो, अगर किसी ने मेरा किसी तै ठेस पहुंचाण का मेरा कोई मकसद कोनी है, लेकिन मैं एक के बात कहूंगी, जो रेखा दहिया बरगी बेबे हैं, जो गंद साफ करण में लाग रही हैं, उनके साथ जुड़ जाओ भाई। अगर तमने गंद ही साफ करना है तो किसे कामयाब होंदा है, बाण बेटी की टांग ना खींचो, उसका जिंदगी में भाई ऐसा कीचड़ मत उछालो भाई। अच्छा, कई उस बात में भी ट्रोल कर दिया, बोले, पहले तो ये काम करया करदा अमित बोस भाई, गधा पे बैठ गया, काला मुंह कर लिया, ऐड करया करदा वो इस तरीके की। हाँ जी, मैंने भी देखी है। नया ट्रेंड लेके आया है, इस चीज को लेके भी जो अपना समाज है या जो लोग हैं, वो मतलब ट्रोल करे हैं, तो उसको लेके ना क्या कहना चाहोगे? देखो जी, लोगां ने ये चीज देख ली, ठीक सै, वो गधे पे बैठ गया, उसने तो काला मुंह कर लिया, उसने तो आंडे बरोले फोड़ दिए, उसने तो करया के कर दिया। वो आप कर तो आपका ही रहा है ना, वो किसी दूसरे का तो कुछ कोनी कर रहा। वो उसमें अगर सारी बुराई बुराई है ना, तो फिर वो आज इतनी आगे ती क्यों आ रहा? कुछ तो उसमें अच्छा भी होगा। अगर उसने ये काला मुंह करके, ठीक सै, अपनी हंसी मजाक उड़वा के और पैसे कमा के उन पैसे तै किसी गरीब परिवार की मदद कर दी, तो उनका नाम का वो भगवान होया कोनी भाई? ये बताओ आप सब। और वो खुद ने मतलब चाहे कुछ भी कर रहा हो, वो दूसरे का तो कोनी करण लाग रहा, तो हमने इस चीज तै के दिक्कत है? ये बताओ आप सब। वो चाहे गधे पे बैठ के ऐड कर रहा हो, वो चाहे किसी के, मतलब ये भी पैंडे फोड़े हैं, ये और करे हैं, ये कर रहे हैं, तो वो खुद कर रहा है, किसी दूसरे ने तो कोनी करण लाग रहा। वो उसका अपना काम है भाई, तम ही अपने काम पे ध्यान दो, वो अपना काम पे ध्यान दे रहा है। तो खुद ने फेमस करण खातर भाई दूसरे पे क्यों कीचड़ उछालो भाई? किसे बाण भाई ने, मैं एक जमा मोलड़ भाषा में एक बात पूछूंगी भाई सारयां तै, एक अपने बाण भाई, चाचे, ताऊ, देवर, जेठ समझ के जवाब दियो भाई सारे। किस बाण भाई ने वे गलत देख लिए भाई? किस पे के सबूत सै? और एक और बात कहूंगी जी मैं इस वीडियो के माध्यम तै, जब कोई गलत डूबना ही होगा ना जिसने, चाहे वो लड़की हुई और चाहे वो लड़का हुई हो, वे डूबेंगे ना तो कैमरे पे कोनी डूबे जी, ठीक है। और ये आप सब ने भी बेरा, कोई अगर गलत काम करेगा ना तो सबूत मिटा के वो बाहर लिकड़ेगा, ठीक है। वो कोई ओपन कैमरे में कोई ये गलत काम कोनी करे, ठीक है। तो भाई देखो जी, लोगां की अपनी अपनी सोच है। तमने लिख दिया थारे जी में आई, तमने उस गुड़िया की वे वीडियो क्यों नहीं देखी? अमित बोस की घरवाली भी बैठी है, वा गुड़िया भी बैठी है, अर वे सारा परिवार जमा नू खिलखिला रहा है, खुश है। तो अगर ऐसी बात होवे तो भाई उसकी लुगाई उसने धोरे क्यों बिठाओगी? वो उसका जीवन साथी है, अगर उसने दिक्कत नहीं, तम भूंडली भी ला लो भाई, मैं तो आई भूंडली बात पावां भाई आप। ठीक सै, वा लड़की तमने भाई घोषित कर दिया यो कि भाई उसके लिए गलत सै। फिर तम ये जो ये जगह जगह पे ये लिव इन रिलेशन और फलाण धकड़, ये भूंडे भूंडे ये चाल रहे ये सिस्टम है, इन पै आ जाओ फिर। ये म्हारा समाज में ये चला रखे, फिर इननै बंद क्यों कोन करवांदे तो तम? जब आगली का जीवन साथी है और उसनै एतराज कोनी, मतलब अगर गलत ला लो, तमने गलत घोषित कर दी, फिर तमने क्यों दिक्कत है भाई, ये बताओ तम। तो वो तो देखो जी, अपनी अपनी सोच है, वो उनकी गृहस्थी है। और मैं तो या दुआ करूं भाई, इसे इसे भाइयां का है ना, जो अमित बोस भाई है, इसे इसे भाइयां का मैं तो कहूं, चाहे मेरी भी जिंदगी ला दिए भाई मालिक, जो किसे की बाहण बेटी का भला कर रहा है, क्योंकि मन्ने टोटा भी देख्या है, मन्ने हारी बीमारी भी, दुख तकलीफ भी, सब कुछ देख्या है। सहारा देण कोई कोनी आंदा, ठीक है। और जब सहारा देण कोई भी लो लागन उसने हटानी आ जाएंगे, लेकिन सहारा देण खुद कोई भी नहीं आंदा भाई, ठीक है। और मेरा नाम का तो भाई यो भाई, मैं तो बढ़िया ही कहूंगी इस भाई ने। मिले हो कदे? ना जी ना, मन्ने उम्मीद है मिलण मालण की, मन्ने कौन मिला था जी, इतने बड़े बड़े चेहरे हैं ये। लेकिन दुआ तो मैं दे सकूं जी, जो अच्छा काम करण लग रहा हो भाई, तो मन्ने अपनी बात रखण का भाई, जब किते अमित बोस भाई भी मेरी वीडियो देखदा हो, तो भाई तू अच्छा काम कर रहा है, लोगां की मत सुन, और नुए भला करदा रहो भाई। तो भाई अमित बोस को लेके और निधि बुरा को लेके ने, मतलब अपनी जो प्रतिक्रिया है वह दर्शना हरियाणवी ने अपने इस चैनल के माध्यम से दी है। तो आपने कुकर लागा है भाई, जो आप इस वीडियो ने देखण लाग रहे हो, इनके विचार आपने कुकर लागे उनके प्रति, तो आप भी एक कमेंट करके ने जरूर अपनी प्रतिक्रिया छोड़ दियो भाई, और वीडियो ने दब के शेयर करियो, हो सके तो अमित बोस धोरे भी पहुंचा दियो। मन्ने तो कित जी, मन्ने तो अपनी बात रखी है जी, ना मन्ने कोई नू आ कभी किसी लालच में वीडियो बनाई है। देखो, अपनी अपनी बात रखण का सब ने हक है। बिल्कुल, बिल्कुल। आजकल देखण लग रहे हैं भाई, बेटियां खातर मैं स्पष्ट बोलूं, जो बेटी सही है ना, उस खातर मैं आधी रात ने भी तैयार खड़ी हूँ भाई। अगर मैं सोशल मीडिया चलाऊं तो मेरा फर्ज पड़ा है जी, कुछ गलत लगदा हो तो अपने विचार रखूं। मन्ने अपने विचार रखे हैं जी, मैं किसी के ऊपर थोप नहीं रही, तो आप नेगेटिव मत ले जाना, आप अपनी राय जरूर देना जी। जो मन्ने बोली है इन बातां में भी, मैं गलत हूँ या सही हूँ। बहुत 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 धन्यवाद भाई सारयां का।